तो मदन जी सा, हमके कई दिन होगा, बातों भरी थी कोनी, तो भी दिखाड़ में होगा। हेलो सा। और प्रजा याद करेगा, मगर आप जी बातों मिली कोनी, के विचार होयो? अच्छा। तभी सही हो कोनी, बातों भरी थी कोनी। अच्छा। हते अठे दिन होगा। अच्छा। इतना दिन होया भाई, गलती माफ कर दो भाई, बातों भरी थी कोनी। आज हमें राजा वीर विक्रम की बात आपने हुणावां। अरे सा, हुणाओ सा। उज्जैन नगरी माथे सती राजा, सती प्रजा, राजा वीर विक्रम। अरे सा। वीर विक्रम राजा परे दुख काट लिया। अरे सा। और हपना ही आ जा राजा ने, हपना में जो बात देख ले, वे दुख राजा दान काट थोड़ा ना आई जावे। जावे है सा। और जो देखे थोड़ा नहीं काटे, पण हपना में देख ले नी। अरे सा। दुख राजा वीर विक्रम थोड़ा ने काट ना आई जावे। जावे है सा। उण नगरी में आप देखो, सती राजा, सती प्रजा, सिंह और गाय, एक घाट पाणी पेन, बड़ो दयालु राज हो। अरे सा। इंद्र के घरे न्याती भयो और पिता तो इंद्रसेन, बहन मणावती नार, जोन घरे भाई तो विक्रमजीत। वीर सा वीर, अरे तो सा। राजा बड़ा भाई तो राजा भरत हा। अरे सा। राजा भरत तो भारत देश बाजियो। अरे सा। भारत देश राजा भरत हूँ बाजियो। अरे सा। वहूँ छोटो राजा विक्रम। अरे सा। विक्रम में समत लागनी शुरू हुई। अरे सा। एक बहन मैणावती। और तीनों एक एक हूँ आगला हा। अरे सा। और राज करे कई दिन होगा और एक समय की बात आई, राजा रे सा नगरी में। अरे हंसो सा। रे आवणो हरू हुयो। अरे सा। हंसो रे आवणो हरू हुयो तो वे हंसा और मारवाड़ में रहता। अरे सा। और तालाब में मोती चुगता। अरे सा। तो हाथ काल जोड़े पड़गा। अरे सा। वो हंसों ने मोती मिलिया कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। अरे हंसा आवे नदी री पाल माथे, अगोर माथे बैठ बैठा विचार करे। अरे सा। बेटी की पाल तालाब री हंसा फिर फिर आय। आय सा, आय। अरे परेती पुरानी पाल के कंकड़ चुग खाय। खाय सा खाय। ये काकरा आया सब मोती बनावे। अरे सा। ए भगवान, ए आज काकरा है, अणी आपां मोती कर दो। अरे सा। इण तालाब रे माथे घणा रिया, हुख पाविया जन्म जन्म रे मोय। अरे सा। हंसा जिन जावी अपना रहे नी कोई, मटी भखैर जिनावरां भगवान मिले कोई। कोई सा कोई। हंसा सरवर मनाई ले, जे जल खारा होय। होय सा। सेला रा, सेला रा भटके तो तने हंसा न कहवे कोई। कोई सा कोई, अरे सा। अबे वे हंस राजा तीनों चारों जणा बच्चा हमारे हाथे। अरे सा। और विचार करियो भाई, अब कद तो आटो आप देखो जेठ महीनो आवे। अरे सा। और कद बरसात पड़े, कद सीप आवे, कद मोती देवे। अरे सा। अब वो हाल जब हाकड़ा समंद। अरे सा। उठे मीठो पानी है। अरे सा। दरिया भरियोड़ो रेवे, उठे अपना 4-6 महीना काल पाछा घरां ने आई जाओ, जाओ। जाओ, वाह सा, वाह राव जी। उठूं वे हंसा उडोण भरिए, आगला सो बाबरा, आगला सो धर्म, धर्म चलो, धर्म को सो ठेकाणो बाबा, हंसा भी रोई जो गया है। गया है, वाह सा, वाह राव जी। हंसा भी रोया, बेतो, बेतो ने आप देखो हंसा ने मेह आंधी आया। अरे सा। मेह आंधी आया तो रात पड़ गई। अरे सा। दिन रो पतोणो। और छोटो गोव आयो और पूछ्यो भाई, और नगरी? अरे सा। कह तो आ तो भाई नगरी, उज्जैनी नगरी है। अरे सा। पहले इन्हें अवंती नगरी कहवता। अच्छा। अवंती नगरी है, अब उज्जैन नगरी बोले। अरे सा। और तो भाई म्हारे दिन बद गो, म्हारे राजपासो लेणो है। अरे सा। के अभी राजपासो लेवो तो ओ सती एरिया में पधार का। अरे सा। आ उज्जैन रो राज है। अरे सा। इन नगरी रा राजा है, वो महान सती राजा है। अरे सा। और परंतु घटने आए। अरे सा। छे हंसा ठिकाणे पहुंच गया। अरे अब आपने कोई तकलीफ नहीं। अरे सा। और के भूले तो पीर मार्ग, पण थे अरे सा। सही ठिकाणे आया हो। अरे सा। तो सा मोरा में राजपासो लेणो है, भूखा हो, हमारे मोती चाहिए। अरे सा। तो आप अठे बिराजो और मैं आप सुविधा करना हूँ। अरे सा। उठो वे गाँव रा आदमी बस्ती, कोमदार, चौकीदार, सड़ीदार, जान राजा विक्रम ने कह्यो। अरे सा। हरियाद फरियाद होती अटी करी है। अरे सा। पूछ कोई बात है भाई? हे राजा साहब, जो हंसा कहवे नी। अरे सा। वे हंसा चार पांच जणा अठे अपने राज में आया। अरे सा। अरे भैया, तो लाख बधाई है भाई, हंसा ही की चीज हो। अरे सा। अपने राज में यहाँ सा होड़ा आया, चौट हम उभा है। अरे सा। हमें वे के एक मारा दिन बद गो और मारा राजपासो लेणो है, भूख लागी, मोती चुगना है। अरे सा। वो के सकरिया सकर खाई, हंसा के मोती चुगे। चुगे। ज्यांरो टंकण नहीं जाय, भागो प्राण भजे भूर जी। सकरिया सकर खाई, हंसा के मोती चुगे। अरे सा। ज्यांको टंकण नहीं जाय, भाग प्राण भजे भूर जी। भूर जी सा। और भाग प्राण भजे रे। अरे सा। भाई जरा भेज दो। अरे सा। आफा तो लियो, हंसों ने मिलाओ, लियो। अरे सा। अब बहुत अच्छी भाग जागा भाई। एड़ा म्हारा भाग। आ परदेसी पंछी बावरी भूखी हंसा। अरे सा। आज म्हारे भाग आया। भर हाथ वाली मुझ ध्याते हंसा धर्म दल को ठेकड़ो भट आन विराजमान होया है। अरे सा। रामा सामा करिया है। आओ हंस राजा, आओ हंस राजा, बहुत भलो पधारिया। अच्छा म्हारा भाग जागा है, थे म्हारे द्वार आया। अरे सा। बोलो हंसो, आपरे कांई मन में है? अरे सा। के राजा साहब, यूं तो म्हारे आज की रात गुजारनी है। अरे सा। म्हारे देश में हात बर या अकाळ अकाळ पड़े। हाँ, जमानो। और जळ है नहीं। जळ बिना वो सीप आवे नहीं, सीप बिना मने मोती देवे नहीं। अरे सा। और मोती मोरे है नहीं, मैं जाऊँ गुजार करूँ हाकड़ा समंद आगे। अरे सा। उठे तो मन समंदर भरिया है, उठे मोती चुगो, टाइम पास हो जाए। अरे सा। आज की रात रुकणो है। और तो राजा पूछे, भाई, थारे मन में है जो बात कह दो। अरे सा। तो मन में यूं है सा, म्हारे जैसा 4-6 महीने गुजारना है। अरे सा। तो थे चिंता क्यों करो? अरे सा। 6 महीना रो, 6 साल रो, और जितना रहना चाहिए उतना ही रो। अरे सा। अरे कोई बात री कमी नहीं, अगर रसोड़े रो ठा तपेले का बा, कोई बात नहीं, कमी नहीं रखे म्हारा बाबा। बाबा सा बाबा। तो सा जणे बहुत ही राजा विक्रम खुशी होया है। अरे सा। वे हंसा हा, तीन चार हंसा हा। अरे सा। एक हंसणी। जण कहे रे कामदारों। अरे सा। ए चार जीव है और चार जीव रे माथे चार कामदार रह जाओ। अरे सा। टाइम टाइम स्नान संपन्न करावणा और मोतियों रो चून चुगावणो। अरे सा। और कोई बात री कमी नहीं होनी चाहिए। अरे सा। के सा, कोई बात री कमी नहीं। अरे सा। हंसा होजो रे जीवड़ा, बारे बा, एड़ो आदमी तो भगवान रे बराबर। अरे सा। सृष्टि में ऐसो देखे, पहली बार अपन देखिया। अरे सा। और गांव रा कह रे राजा विक्रम, राजा विक्रम नाम तो हुणियो हो। अरे सा। और है विक्रम तो विक्रम ही है भाई। अरे सा। अरे बाबा, कितनी सेवा करे परदेसी पंछी री। हेलो, कुण बोले? उणी टाइम में सेवा चाकरी करे। अरे सा। अबे मदन जी, रदाई बध गई, सब बातां भली होगी। और 4 महीना होया, 6 महीना होया, 4 साल होया। अरे सा। और कई वर्ष वर्तमान होगा। अरे सा। तो वणे रहतो नहीं, आप जब एक जुग वर्तमान होगो। अरे सा। एक जुग वर्तमान होगो तो 6 न 6, 12 वर्ष होगा। अरे सा। 12 वर्ष ने 11 दिन ऊपर होगा। अरे सा। अबे हंस ने याद आयो, अरे जीवड़ा, एक जुग पूरो वर्तमान होगो। अरे सा। और सुख री घड़ी रे में दिन निकल गया। जीवड़ा सुख देख ने हंसे नहीं, दुख देख ने रोए नहीं। अरे सा। और कोई बात री कमी नहीं, हंसता खेलता, मोती चुगता, हिना संभाला करता, बाग में टहलता। अरे सा। राजा वेचो बाग लगाड़ो, चंपा, मरवा, कली, केवड़ा, रोळी, दाड़म दाखों, सवा टूका दे दे, भंवर गुंजार पाड़े। अरे सा। वो बाग में हंसा ही बैठा टूका देवे। अरे सा। हंसा मैं तो घर जीवड़ा, एक जुग वर्तमान होगो। अरे सा। हमें बोने आलो में बोने भाई है, कुटुंब है, माता है, पिता है। अरे सा। और घरों ने याद आई। अरे सा। घरों ने याद आया, हमारा दिन गोर। एक कामदारों। अरे सा। राजा साहब को मिलनो है। अरे सा। मिलनो है, तो सब मिला दो। अरे सा। वह मंत्री कियो, राजा, आप वो हंस राजा मिलनी चावे। अरे सा। तो बोलिए बात दरबार में लिया वो, आसन लगा दो, हंस बिराजो, हमारे मन में कोई है। अरे सा। बस आसन लगा दियो है, मंत्री किया, हंस राजा आया, सारी बैठा। अरे सा। आन रामा सामा करिया। बोलो हंस राजा। अरे सा। आज क्यों बात करनी चाहो, कोई कमी हुई आपरे? अरे सा। कोई रहना में, कोई स्नान में, संभाला में, मोती में, हीरा में आपरे कोई कमी आई? नहीं राजा, आपरी कोई कमी नहीं। अरे। एड़ा राजा हे न होवाड़े। अरे। और धरती माथे भगवान रे जोड़े, आपरी कोई होड़ नी होवे। अरे सा। वाह रे राजन, वाह रे राजन, धिन थारी मात पिता ने। अरे सा। चरणी जिणे तो ऐसा जिणजे, के दातार के सूर, के तो कुलबे राजा बदड़ी, मत कमा दे नूर। नूर सा नूर। हे राजा, आप तो आप ही रहो भाई, वे परदेसी पंछी री केरी सेवा करे। अरे सा। सरवर तरवर संत जन, चौथा वर्षे मेष, परमार्थ रे कारण रे, चारूं धारी देश। देश सा दे, अरे एड़ी सा। थे परमात्मा मारी सेवा करी हो। अरे सा। अरे हंस राजा, सेवा तो आपरो जोग को मरनी हो, थे थाने भागरा मोती जीमिया। अरे सा। मन में है सो मन कह दो, काई है मन में बोलो। अरे सा। ए राजा साहब, आपरी आज्ञा होवे, मैं मारे घरों ने जाऊं। अरे सा। तो लेकिन दुख दर्द है, अरे मारे कोई दुख नहीं, सब वातावरण मंगल है, मारे कोई कमी नहीं है। अरे सा। मारे कुटुंब मन याद आगो। अरे सा। मारा भाई भोजाई कुटुंब माता पिता सब याद आ जाए। अरे सा। मैं मारा वो कहे आक रा कीड़ा आक में राजी। अरे सा। तो मारे रहनी प्यारी है और बेहोरा घणी रही है, कोई तकलीफ नहीं। एक जुग हो गो राजा साहब, 12 वर्ष ने 11 दिन ऊपर हो जाए। अरे सा। तो भाई आप मन हो गो है, तो हंसराज तो भले पधारो। अरे सा। आप बीजी दक्षिणा बीजी और मोती हाथ में बोलो, काम दरवाने के ना सा। अब इतना पर सेवा थे करी, अब मारो कर्म मारे खने है। अरे सा। हाँ, इस घर पड़ी उजाड़, पंछी मेघ मलार, पपैयो पे पीवे। अरे सा। जारी सामरियो लेवे संभाल, बड़ भोगा नी रखे रे भुरजी, इस घर पड़ी उजाड़, पंछी मेघ मलार, पपैयो पे पीवे। अरे सा। जारी सामरियो लेवे संभाल, बड़ भोगा नी रखे भुरजी। भुरजी सा, भुरजी। हे राजा, पपैयो अदर पानी पिए। अरे सा। भगवान ऐसो पूर्ति करे। अरे सा। इस घर सुबह शाम तक अब मुंडा फाटो लाल पूंछ तक वही रखी। अरे सा। उन्हीं भगवान पूर्ति करे। अरे सा। टाइम रो वो हजार हजार मन दूध पिए। अरे सा। और समुद्र में जाई और पानी रे वो दूध हो जाई। अरे सा। उन्हें बोले खीर समंदर में हैरान। अरे सा। देखो मारा बाग मारा खने है और 12 बरस आपरे होरा रिया सुख पावे जन्म जन्म रे मोय। अरे सा। हे राजा, हाथ जोड़ने हंस राजा बोले, जिंदा रहे तो फिर मिलोला, नहीं आगले स्वर्ग लोक में बातों करेला। बातों करेला सा। हाँ, राजा साहब, आप थे बिराजो, अब मैं जाऊँ। अरे सा। उठूं वे चारों हंसा उड़ान भरिया मदन जी। अरे सा। उड़ान भरिया तो हंसा बोले के वाह एड़ा राजा विक्रम, एड़ा हीन होवाड़े। अरे। एड़ा राजा हीन होवाड़े। अरे। एड़ा राजा जलमे माथे धरती माथे और जलमे परियोण है। अरे सा। वाह राजा, वाह राजा जी, राजा साहब री प्रशंसा करे। अरे सा। राजा साहब री प्रशंसा करी, एड़ा राजा जग में हीन होवाड़े। अरे सा। एड़ा धरती माथे कोई राजा है कोई नहीं। नहीं, वाह। एड़ा संसार में कोई मिनख नहीं है। अरे सा। पूरो राजा भूठो मिनख है, वाह रे विक्रम, वाह रे विक्रम, धिन है, धिन है। अरे सा। नीचे वो राजा इंद्र रो राज आयो। अरे सा। ऊपर वो हंसा उड़ान भरी। अरे सा। के इंद्र भगवान करण आवाज आई। अरे। ए मरदंगे रुक। आ केड़ी आवाज आवे? अरे सा। एड़ो राजा हीन होवाड़े। अरे सा। एड़ो धरती माथे नहीं है, एड़ो जग में नहीं है, जग तो पूरो भारत आगो। अरे सा। एड़ो तीन लोक में नहीं है। अरे सा। वाह रे राजा, वाह रे राजा, एड़ो हीन होवाड़े। अरे सा। कि विक्रम इंद्र कह रहे, महूं तो बड़काड़ो है। अरे सा। लाओ क्या तो पाछे गिरो। हाँ, लॉकडाउन मेरी हाली मुश्ती किया है। अरे सा। हंस राजा ठहरो, आपने इंद्र भगवान बुलावे। अरे सा। अब इंद्र तो घणी राजा, वीर विक्रम रा राजा और दादो सा। अरे सा। बाबर बाजू ध्यान हो नी। अरे सा। हाँ, टेंशन है, फांसा घेरी यार। हंसा, बिराजो, बैठो। अरे सा। थे हमार कोई बोलिया के एड़ो राजा हीन होवाड़े। अरे सा। एड़ो पर राजा भरतखंड में नहीं है। अरे सा। एड़ो राजा तीन लोक में नहीं है। अरे सा। एड़ो सती राजा हीन होवाड़े। अरे सा। मोहब्बत कर रात बता आगो। अरे सा। के हंस राजा कह्यो, हे राजा, मोटो राजा तो भगवान है। अरे मोटो तो भगवान, घट में तीन त्रिलोक नाथ भगवान विष्णु भगवान है। अरे सा। पण ए राजा, जो धरती माथे राजा विक्रम है। अरे सा। ए दूसरे नंबर और लागे। ए संसार में ने और भूखों ने भोजन देवे। अरे सा। और दुखियों रे वो दुख दूर करे। अरे सा। आवे ने हाजर देवे। अरे सा। केवड़ी संकट होवे, वो हपना में आ जाए, वो दान उन दुख निवारण करे। निवारण करे सा। एड़ो राजा हीन होवाड़े। हाँ। हैं? महूं बड़ पत्तो राजा। हाँ। जाओ बुलान लाओ ने हंसों ने, वो केड़ो राजा है। अरे सा। हंस ने कैद कर लो। बांसणी ही, वन माता जी हा, अर किनी वा स्त्री ही, तीन जणा हा, कोई बेटा कोई पोता, हंसणी ने वो इंद्र भगवान कैद कर ली। अरे सा। हंसणी ने मदन जी जेल में घाल दी, कैद में। जाओ बुलान लाओ सा विक्रम ने। अरे सा। केड़ो विक्रम है वो? मांगो तो केड़ो है? अरे सा। और धर्मला दरकसा ढेकड़ा बबारो राजा विक्रम हीन होवाड़े, एड़ो राजा विक्रम तीन लोक में नहीं है, एड़ो राजा विक्रम हीन होवाड़े। अरे सा। ये प्रशंसा होबा करता करता देव जीण नहीं। अरे सा। हेंग रात हुई है, हुरज उगने उदय हुयो है। अर अठे काश्यप रो बावड़ो उगने उदय हुयो, 24 जमरा 52 कचेड़ी विराजमान होया है। अरे सा। बैठ हंसा तीनों जणा जान फरियाद फरियाद करी है। अरे सा। 52 कचेड़ी विराजमान हुयो है, राजा वीर विक्रम बैठा गादी माथे, काश्यप रो बावड़ो सूरज उगने उदय हुयो है। अरे सा। और ठाला का, ठाला का सारे आंखें आंसू पड़े। अरे सा। और मोळा मोळा बैठा। अरे। ए हंसा, इतना मोळा मैं नहीं हूँ, थाने नहीं देखनी चाहूँ। अरे सा। थाने रास्ता में कोई हंताया? अरे सा। थाने कोई तकलीफ दी? अरे सा। थारी मुझे कामदार ने मेल तो घोड़ में गान पी लियो जावे। अरे। और लीला कटो हमंती कर दो। अरे सा। आपने कोई तकलीफ दी हंसो राजा? क्यों कूको? अरे। हे राजा साहब, मैं आगे बैठा बैठा रास्ता में इंद्र भगवान रो राज आयो। अरे सा। इंद्र भगवान रो आगे नाच बणियोड़ो, मर्दंग सच्चो नाच करे। अरे सा। ढोल नगाड़ा नौबत बाजा बाजता और मैं माथा कर में निकलिया। अरे सा। उड़ोण भरी। मैं बड़ी प्रशंसा करी, एड़ा राजा वीर विक्रम है नहीं होवाड़े। अरे सा। एड़ा राजा भारत में ही है नहीं। अरे सा। एड़ा राजा तीन लोक में नहीं है। अरे सा। वाह रे विक्रम, वाह रे विक्रम, धिन थारी मात पिता ने धरी में परियोण है। अरे सा। एड़ी मन एक जुग मारी सेवा करी। अरे सा। जणे भाई लारे गया आया विक्रम, इंद्र भगवान रा कामदार आया। अरे सा। मोने घेर दिया पाछा। अरे सा। कह रे महू बड़ बतकड़ राजा है। अरे सा। जण मैं वने कह्यो के सा, थां तो मोटा संसार में भला भली है। अरे सा। तो वो केड़ो राजा है? अरे सा। वो कितो मोटो है? कह सा, उलू तो मोटो भगवान है। अरे सा। तीन त्रिलोक की नाथ विष्णु भगवान है। पण दूसरो नंबर वो रो लागे। अरे सा। वो दुख दूर करे। अरे सा। और भूखों ने भोजन देवे। अरे सा। अतिथि री सेवा करे, ब्राह्मणों ने दक्षिणा देवे। अरे सा। आवे लेकिन आया ने हाजिर देवे। अरे सा। नगरी में और भूखा आवे पण भूखा जावे कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। अरे। एड़ी राजा पे प्रशंसा करी, हंसनी ने कैद कर दी। अरे सा। हाँ? हंसनी ने कैद कर दी। जाओ बुलान लाओ। हंसा, थे चिंता मत करो। अरे सा। मैं जिंदो हूँ, हंसनी लान थाने छुड़ान थाने लान हूंप देऊँ। अरे सा। और नीतर पछे मैं थारो पाछो आय, उजीण नगरी मुंह देखूं कोई नहीं। वाह सा वाह। उजीण नगरी पाछो आय, पाप पाणी नहीं पीऊं। अरे सा। नहीं, नहीं राजा, एड़ी मत करो, हंसनी माता वा मिली, नहीं मिली तो मारो दिन जो गोजी होई। अरे सा। इतो मत तलाक परो। अरे सा। नहीं, नहीं, एक बात कहूँ हंसो, थे चिंता मत करो, मैं जिंदो हूँ। अरे सा। और मैं इन नगरी में ऐसो आप हंसनी लाई, एक महीने रे मैं लान आप हंसनी बताई देऊँ। देऊँ, वाह सा वाह। और हंसनी नहीं मिली, तो थाने पाछो नगरी में आज राज नहीं करूँ। अरे सा। राज हंसा थे ठीक करजो तीनों जणा। अरे सा। नहीं, नहीं, हिम्मत कर गए, नहीं, नहीं, थे राजगादी संभाळजो मारी जागे। अरे सा। मारी जागे थे राजगादी संभाळजो और मैं पाछो सपने में नहीं आऊँ। अरे सा। लाद की तो है, महीने में लान बताई देऊँ। देऊँ, वाह सा। हंसा कह रे राजा, इतो मत करो, कैसे चिंता मत करो। बिराजो, आडी मत दिया। अरे सा। हंसा ने मोतियों रो चून चुगाओ। अरे सा। और सेवा चाकरी करो, स्नान संपाड़ा करो, बाप को सेवा करो। अरे सा। और हंसनी मैं लेन आऊँ। अरे सा। और हूँ मदन जी सा आपने अर्ज करूँ, राजा वीर विक्रम घोड़ो हिंगार, जीण काठी कर, परची कर, खिड़कियां पाक बांध, मूछ माथे दे ताव कर खंगारो। अरे सा। और आधी रात के समय शयन सुता, उसमें जाके झका भेळा होई है। अब राजा साहब धर्म दर को सा ठेकड़ा पो बारा पीर होई जो। अरे सा। बेतो बेतो ने आप देखो, तीन रात तीन दिन घोड़ो हीरको बुयो। अरे सा। तीन रात तीन दिन घोड़ो हीरको बुयो, राजा साहब रो घोड़ो पावन पकड़ो। अरे सा। अब अठे भाई जान विश्राम लो भाई। अरे सा। हमारा शरीर दुख काटनो है भाई, हमारा हंसा हमारा दोबारा आया है। अरे सा। जान दुख काटो। राजा वो दुख है शरीर में, वो है दुख मंडगो। अरे सा। अब उण नगरी में जान, तीन पदां जान, राजा सा घोड़ों हेठा उतरिया। अरे सा। ओ कियो राज है भाई? अरे सा। के सा, आ तंबावती नगरी है। अरे सा। हैं? के तंबावती नगरी है। अरे सा। और राज किणो है? के साम दाम राजा रो राज है। अरे सा। नगरी नो है तंबावती। अरे सा। ठीक। ठीक सा, दिन है, दिन है। अरे। तो भाई, मारे दिन बधगो, अठे कोई रात राख सके कोई? अरे सा। एड़ो कोई मिनख है? अरे सा। के वे गांव रा मुखिया बोलिया के भाई, हम देखिया के थे लगो तो बहुत भला घर रा हो। अरे सा। हरेक तो मिनख अठे रात नहीं राख सके। अरे सा। ओ एड़ो एरियो है, साम दाम राजा रो राज है, अन्यायी राजा है। अरे सा। हैं? कि अत्याचार के नी वो राजा है। अरे सा। अन्यायी राजा है, सती राजा नहीं है म्हारी नगरी रा। अरे सा। के पुत्र वो ही मर जाए, कुल में दाग लगावे। लगावे। ब्राह्मण वो मर जाए, हाथ ले मुद्रा पावे। पावे सा, पावे। कन्या वो मर जाए, पीर में सिंगार सजावे। सजावे सा। स्त्री कोई मर जाए, पुत्री पर भोजन पावे। पावे सा। अन्यायी राजा म्हारी, सोरा सुख सोविए, बेताल कह सुन विक्रम, इतरा मरियो पर कदे नहीं रोविए। रोविए, वाह सा वाह। अठे भाई सा, ए परदेसी आदमी, और अत्याचार राजा रो राज है। अरे सा। देखो, इन नगरी में एक सती रो घर है। अरे सा। सती रो घर है कि एक भीखी नाम री है हादोनी। अरे सा। वा मिंदर री सेवा करे। अरे सा। और वा मिनख ने भगवान समझे। अरे सा। उठे जाओ पर वा आपने राजबासो रोक दे। रोक दे सा। बाकी रो एड़ो ही लोग है, दूजा भगवान समझे नहीं। अरे सा। वा राम जी ने शंकर भगवान समझे, माला फेरे। अरे सा। उन एक ही लड़को है। अरे सा। उठे जाओ पर महादेव मंदिर है। अरे सा। उठे क्यों भली हो जाए। अरे सा। ए वो हम मंदिर आ डोंडी जाए। राजा वीर विक्रम घोड़ा री लगाम झेली है। दिन रो पदोणो। अरे सा। दिन आथमियो। और वा खड़ा, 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 खड़ा राजा जावे। अरे सा। आगे वा अपनी माता ने वो बच्चो, एक जुग रो बच्चो, 12 वर्ष रो। अरे सा। 12 वर्ष रो बच्चो हो। और बच्चो रो नाम हो पूर्ण। अरे सा। वो पूर्ण नाम रो बच्चो और माँ कहवे, बेटा, पहली थू मत जा, पहली मैं जाऊं। अरे सा। कहे, ना, ना, माँ, थे मत जाओ और मैं जाऊं। अरे सा। यूं कर रे वा लोग री के म्हारी बेटा री कोई जान बचाओ रे, म्हारी बेटा री कोई जान बचाओ, संसार में कोई सती मिनख है कोई? अरे सा। म्हारे बेटा री कोई जान बचाओ, यूं कर वा कूका करे। अरे सा। कहनी नहीं मातेश्री, थे अठे संसार ये वालो, थे जन्म दियो है, थे थू माँ जननी है, अरे मने जाण दे। के ना, ना बेटा, हाँ, तू मत जा, मैं जाऊं। बेटो के ना, मैं जाऊं। अरे सा। ए यूं बातों करे। उन नगरी में मदन जी कोई योग साम दाम राजा रो राज हो। अरे सा। साम दाम राजा रे एक लड़की ही, उन नाम रतन कंवर। अरे सा। वा रतन कंवर एड़ो ही वो है कलंकी लागोड़ो। अरे सा। कलंकी लागोड़ो हो, एड़ो एक वासुकी नाग रो वंश रो एक नाग राजा हो। अरे सा। एड़ो ही वो नाग हो कालिंदार। वो रतन कंवर शरीर में ही रहे। अरे सा। शरीर में ही रहे। अरे सा। वो मिनख रो वो किया खून पिया करे। अरे सा। मिनख रो खाली खून खून पिए। अरे सा। और शरीर में का अच्छो अच्छो खून पी ले, बार बार वो हंस राजा है जो हवा ले ले। अरे। मिनख ने मार दे। अरे सा। वो खून पी दे उन पाछो पेट में। अरे सा। और बाका बाहर निकले। बाका रे बाहर निकले, मिनख रो खून पीन दे पाछो उन पेट में। अरे सा। रतन कंवर लड़की रे में रे। अरे सा। अब 12 वर्षों एक घर री बारी आवे। अरे सा। मोटो नगर हो, 12 वर्षों एक आदमी री बारी आवे। अरे सा। वा बारी बंध्योड़ी। जे बकासुर राज हो और पांडव गया, और वा ब्राह्मणी बैठी बैठी माता कुंता ब्राह्मणी बण्योड़ी वो घट्टी फेरती। अरे सा। आगे ब्राह्मण ने घर में आते ही जीव। अरे सा। वा ब्राह्मणी कहे के पहली मैं जाऊं। नहीं, नहीं बेटा, पहली मैं जाऊं। कि ना, ना, पहली मैं जाऊं। अरे सा। तीनों ही बातों करे। जण वा माता कुंता ही ब्राह्मणी बण्योड़ी ही। अरे सा। वो चरखा नगरी में। वहाँ योनि भी पौन वनवास। अरे सा। जणे पूछ्यो रे भाई कुंता के जाओ कठे? अरे सा। के हे ब्राह्मणी, कुंता ही ब्राह्मणी बण्योड़ी। अरे सा। गुप्त रूप में। अरे सा। के हे ब्राह्मणी, नगरी में बंकासुर नाम रो राक्षस रहे। अरे सा। 5 साल नु एक घर री बारी आवे। अरे सा। एक मानखो रो भक ले। अरे सा। जको बाई जी, ब्राह्मण बाई, मैं तीन जीव हूँ, एक जीव मारो बंकासुर राक्षस खाई। अरे सा। ए मारा पति देव है, ओ मारो बेटो है, और मैं उणी माता हूँ। अरे सा। जणे मैं कहूँ, बेटा, तू मत जा, मैं जाऊँ। आदमी कहे, बेटा, थे मत जाओ, मैं जाऊँ, मैं बूढ़ो हूँ। अरे सा। के वा ब्राह्मणी बोली, के थाने किने नी जाण दूं। अरे सा। मारो बेटो है जको भीमजी पांडु रो नाम हुणियो? अरे सा। हुणियो। अरे सा। भीमा पांडु रे भेळो खेलियोड़ो है। अरे सा। घणी भीमजी उण बेटो ही जो, अरे पण गुप्त रूप राखी। अरे सा। भीमजी पांडु रे भेळो रमियोड़ो मारो बेटो। अरे सा। जको आवे किण टाइम में? रात 1 बजियो। अरे सा। आज सत्संग बजा दे। अरे सा। आज मैं मारे बेटा ने मेल दूं। अरे सा। उठे वा आप जब ब्राह्मणी माता कुंता जान भीमजी ने कहे, भीमजी, ए ब्राह्मण बेटा ने खाई। अरे सा। ए माँ, मारो बेटो ही। अरे सा। उठे तर मो दुख वो काटी जो दियो। दियो, वाह सा। दुख काटियो जिणी प्रकार सूं वा ब्राह्मणी केवे, हाजोणी केवे। अरे सा। कि इण संसार में एक आदमी है दुख काटणियो। अरे सा। राजा वीर विक्रम है। अरे सा। ए बेटा, वो आज हजारों को सेठी रहो। अरे सा। ए यूं बातों करे। अरे सा। माँ बेटो। ए बेटा, मारा हुणियोड़ो है। अरे सा। सती राजा, सती प्रजा, नगरी में सिंह और गाय, एक घाट पानी पिए, वो राजा विक्रम है बेटा। अरे सा। पण बेटा, आप तो खावे आज, अदितवार आवे कदे। अरे सा। विक्रम होवे तो बेटा, अपन दोई माँ बेटो दुख काट सके। अरे सा। ए यूं करे, विक्रम रे कोन आवाज दी। वे घोड़ो लेने रात के आस्ते आवे। अरे सा। विक्रम, विक्रम कह्यो, के राजा विक्रम कह्यो? अरे सा। ए मातेश्री, वे तो है विक्रम ने मैं हूँ विको। अरे सा। हैं? कि वे तो है विक्रम, मैं हूँ विको। अरे सा। और दुख थाने बराबर मैं काटी देऊं। देऊं, वाह सा वाह। ए मारो नाम ही एक राशि रो है, थे चिंता मत करो। अरे सा। हे परदेसी, हे परदेसी, दिन थारी मात पिता ने। अरे सा। अब मने सच्ची बात बताओ, थे रोवो क्यों? अरे सा। माँ कहे कि मैं जाऊँ, बेटो कहे मैं जाऊँ, आऊँ पड़े, लास्ट में थे कहे विक्रम है, दुख मिटा सके। अरे सा। तो वो तो विक्रम हाँ और मैं विको हूँ। अरे सा। मारी एक राशि है। अरे सा। मतलब आप काई संकट है? अरे मने बताओ। हे विका भाई, एवो साम दाम राजा रो राज है। अरे सा। आ तांबोल नगरी बाजे। अरे सा। एक लड़की है रतन कंवर। अरे सा। रतन कंवर में शरीर में एक वासुकी जहरीलो सर्प रहे। अरे सा। पेट में। वो दिन बजे 1 बजे वो सर्प बाहर निकले। अरे सा। मन करे वो ऐसो खून पी, हवा पी, अंश खांस, अरे। ते फांसा उणे पेट में। अरे सा। जो 12 सालों एक घर री बारी है। अरे सा। आज जो 12 वर्षों पहले मारे पति री बारी हुई। अरे सा। मारो बच्चो है जो उण दिन बच्चो जन्मियो। अरे सा। उण दिन ही मारा पति देव ने वो नाग खायो। अरे सा। अब पाछो 12 वर्ष रो होयो है। अरे सा। 12 वर्ष पहले पति ने ले गया संतों ने। अरे 12 वर्ष मारे बेटे ने ले जाए विका भाई। अरे सा। ओ दुख है कि आप माँ भाई चिंता मत करो, राखड़ी बांध दे मारे को। अरे सा। राखड़ी बांध दे। तू भाई कह्यो, भाई कह्यो के? विका भाई कह्यो नी? अरे। थारे मैं भाई हूँ। अरे सा। और दा डोरो लाम राखी बांध। ओ थारे भाई। अरे सा। थारा बेटा ने नी जाण दूं, बेटा लागे मैं जाऊं रतन कंवर आगे। अरे सा। हैं, रतन कंवर आगे मैं जाऊं। अरे सा। हे परदेसी पंछी, हे भाई, मारे बेटे रे कारण थे बलि मत दो। अरे सा। के भाई, तू ब्याह बन गई मारे। अरे सा। के चिंता मत कर। अरे सा। वे तो विक्रम है, मैं विको हूँ। अरे सा। बड़ो बड़ाई नी करे, नी बड़ो नी बोले बोल। बोल। हीरो मुख सूं कदी न कहवे रे, लाख हमारो मोल। अरे सा। बड़ो तो बड़ी विचारे, उल्टी विचारे आंधा। एक बाड़ी में नींबू रे, खरबूजा ने कोंधा। अरे सा। हे भाई सा, धर्म री बहन बन गई। अरे सा। चिंता मत करो, दुख थोरो होड़ो ने काट दो। अरे सा। अब तीनों जणा धर्म जना धर्म सो ठेकड़ो पबारो। अरे सा। आज मैं कहा साहब 9 बज गई, 9 बज गई है और किला में मेलनो है, वा बच्चो आयो कोई हाली पूर्ण नहीं आयो। अरे सा। तो साम दाम के जाओ, उन्हें घर पर जाओ, बुलान लाओ। अरे सा। जरा कने वो राजा विक्रम कह्यो, कैसा वे आ गया सा, आ गया सा। अरे सा। उण टाइम रे मायने महाजोणी हाथ जोड़ने कह्यो। अरे सा। बच्चों के माँ दो बात करनी चाहूँ राजा साहब। अरे सा। हाजोणी के सती माता के बेटा मत बोल। के दो वचन राजा ने कहूँ। अरे सा। जण विक्रम के बात मात भाई इन्हें बोलण दे। राजा कोप नहीं करे। अरे सा। बच्चो है बोलण दे। हे राजा, हाथ जोड़ने मारी विनती है। अरे सा। एक तो रतन कंवर बाई है। अरे सा। एक बाईसा रे कारण लाखों लोगों से बलि दे दी। अरे सा। ए राजा साहब, थे भगवान बराबर हो, थे मारे पिताजी री जोड़े हो। आज जो 12 वर्षों पहले मारे पिताजी ने थे मारिया। अरे सा। मारी बेटी। अब 12 वर्षों पाछे मारी बारी आई, थे मने मारो। अरे सा। मैं मारे बाप रे एक बेटो ही हूँ। अरे सा। घणा मिनखां एक एक बेटो है। ए तो एक राजा इतो जे, थारी बेटी ने थे मार दो के नी। अरे सा। दुखी मिट जावे। अरे सा। कई राजा के गलत बोले, विक्रम का राजा नहीं छोकरो, बच्चो है, बच्चा ने से माफी चाहो। अरे सा। के थारी बेटी ने मार दो है, दुख मिट जावे। अरे सा। के तो बच्चा दादो बोले, जरा माता के बच्चा बोले, बोले, बैठ जा। अरे सा। वीर विक्रम कह्यो, हे साम दाम राजा, हाथ जोड़ने मारी विनती है। अरे सा। और ये बच्चा रे जागे कोई दूसरा मिनख की बलि दे सको? अरे सा। किला में जा सके? तो साम दाम राजा कह्यो, हे परदेसी, उण रो राजा विक्रम रो। अरे सा। बिलाड़ में चांद सूरज चमके। अरे सा। राजा हाथ के नीचे बाटी काले कि आदमी तो कोई बहुत घराणा रो है। अरे सा। वो कहे, तारों की रेख में चंद्र छिपे नहीं, सूरज छिपे घन बादल छायो, के जोगी का भेख अनेक करो, पर कर्म छिपे नहीं, विभूति लगायो। लगायो, वाह सा। तो मतलब जी, भाग तो छिपे कोनी घणी, हाँ। अरे सा। भाग नहीं छिपे। अरे सा। राजा हम देख्यो आदमी तो कोई और सही ठिकाणा रा मिनख है। अरे सा। बोलो, इवें साम दाम राजा, अब आवतरी आट ले, दो अर्ज, दो शब्द कहणी चाहूँ। अरे सा। बोलो परदेसी, कि इण बच्चा रे, हाँ, दूसरी बच्चा री जगह किला में मैं जा सकूं? अरे सा। आपरी बेटी कने। इवें सा, हे परदेसी, इण नगरी रो लोग नहीं जा सके। अरे सा। तांबावती नगरी रो लोग है। अरे सा। इण नगरी रो नहीं जावे। तांबावती नगरी रे बाहरों के 12 कोस बाहरलो होवे, अरे सा। वो जा सके। अरे सा। इण नगरी तो पर मोड़ दोगे वो नंबर हो आई। अरे सा। राजा चाहे, आज तो काल नंबर आई। अरे सा। मैं तो जाना ही जाना है। दूसरो कोई जा है कोई नहीं। अरे सा। तो वो राजा विक्रम कह्यो, मारो नगर अठूं 500 कोस जोजन दूर है। अरे सा। हैं? बहुत ही जोजन दूर है, 500 किलोमीटर सिटी है। अरे सा। बहुत दूर है। तो आप जा सको परदेसी। अरे सा। जा सको, जा सको। तो हाले मुझसे के बाद टाइम होगी, टाइम होगी, फुर्ती करो, किला में जाओ, टाइम होगी। अरे सा। आधा कोट किला बंद करो। अरे सा। अब राजा वीर विक्रम, हे बाईसा, हे पूरण, वाह, पूरण रमात भौण रमात हाथ फेरियो है। अरे सा। हाथ फेरियो, बेन आंसू आया है। अरे सा। और पूरण आंसू, बेटा, आंसू मत काढ़। अरे सा। थारो दुख मैं दूर कर दई, भगवान दुख दूर करी। अरे सा। वो तो विक्रमान, मैं भीखो हूँ भाई। अरे सा। दुख दूर भगवान करी। अरे सा। और जड़ है, दुख दूर हो जाए। अरे सा। वे दोई माँ बेटो वे माला फेरते फेरते माँ, हे भगवान, मारे परदेसी ने जिंदो राखजे, हे भगवान, परदेसी जिंदो राखजे। अरे। हमारे धर्म रो बीरो बणियोड़ो होने वालो नहीं होवे, वो नहीं मार दे। अरे सा। वाह जी, भगवान की माला फेरे। अरे भाई, राजा वीर विक्रम किला में गया। अरे सा। ता वतन से सामोटी सहज करी। अरे सा। सहज रे मां संगरो सड़गाव करियोड़ो। अरे सा। और आप जगह लड़की हतन गांव सूती। अरे सा। लड़की केड़ी के हुण गांव की होली, जयपुर की दियाली, विकत को भालो, टूटो कतारो, अब रमसला सामने तिजनी, सूरजमुखी, मग लोचन, रुक्मण रे अवतार। अवतार सा, अवतार। हम ही देखे को देख सूरज भगवान आज ही उगो है। अरे सा। उड़ी रूपरी ने धान पर खोर में गोर खोचे। अरे सा। राजा विक्रम होच्यो रे जीवड़ा, संसार में एड़ी रूपरी नादान लड़की आज तक नहीं देखी। अरे सा। वा बिल्कुल कंवारी लड़की। अरे सा। जब तक उन शादी नहीं हुई। अरे सा। शादी को शरीर में सर्प रहे। अरे सा। बाहर निकले मोन को भक्षण करे। तो मोन को तो डरे। अरे सा। रूप घणी अच्छो पण मैंने शरीर में तो सांप रहे। अरे सा। उन शादी कौन करे? अरे। विक्रम होच्यो रे थो, थो, धिन है, धिन है। वीरा, हाव चेत राजो। अरे सा। राजा वीर विक्रम में आ 52 वर्ष में हा। अरे सा। 52 वर्ष में आज 48 वीर तो घर रहेगा। अरे सा। और चार वीर राजा हाथे ही रहे 24 घंटा। अरे सा। चार वीर शरीर में प्रगट हाथे रहे राजा विक्रम, चार वीर। अरे सा। वीरा, आ कोई लड़की, कोई मानो कोई घात हाथ नहीं कर सके। हाथ चेत दो, चार ही चार खूंट उब जाओ। अरे सा। तो चार ही वीर, चार ही खूंट राजा साहब रे उबगा। अरे सा। हाँ, राजा साहब, कैसा मार कुर्सी रे प्रबंध करो। अरे सा। वीरा, वाटी हाथ चला जाओ, पर कुर्सी आन खड़ी होगी। अरे सा। आसण लगे, ओ हाथ हलायो, आसण आगो। अरे सा। राजा साहब कुर्सी में बैठ गया। अरे सा। अब कठी हूँ सर्प आई, कठी हूँ मानखो आई। अरे सा। कीकर वा लड़की मानखा ने खाई। अरे सा। वीरा हावचेत। आ लड़की ने वा भर नींद में आयोड़ी। हट बाकर सर्प रो पहले मुंडो काढ़ियो। अरे सा। मुंडो काढ़ियो ने आप देखो चार आंगल बाहर निकलियो। अरे। दांत बाहर निकलियो। अरे। हाथ बाहर निकलियो। अरे राजा विक्रम देखे, ओहो, ओ तमाशो है। अरे सा। अच्छा, निकल लो बारे। वीरा हावचेत, चार वीर तलवार खड़ा होयोड़ा। अरे सा। वर साड़ा अड़ा, साड़ा अड़ा, बाकर हर बाहर निकल। अरे। हेठ पुष्प सेज में विराजमान हो जाए। अरे सा। विराजमान है, यानी कि हमेशा ऊंचा हाथ हलाय, अब मानखा रो खून पी। अरे सा। वीरा, मैं तलवार दी दो हाथ में। अरे सा। और तलवार दी हाथ में। तलवार दे, राजा वीर विक्रम ने जगदम्बा नाम, हे मातेश्वरी, संकट दूर। अरे सा। खट, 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 चार टुकड़ा सर्प रा कर दिया। अरे सा। चार टुकड़ा सर्प रा कर, और वे नाग देवता काम आई जो गया। गया है। नाग देवता काम आया, लड़के रे बाप रतन का दिन नी चढ़े, रात नी चढ़े। अरे सा। 24 घंटा में को घंटो भर को नींद आवे। अरे सा। वो सर्प रे पेट में दिन नी चढ़े, रात चढ़े, हाय तौबा, हाय तौबा करे। अरे सा। अरे राजा जो साम दाम कर, करोड़ों रुपया लगा दिया। अरे सा। कई पोपा, बड़ा हकीम, डॉक्टर भेज दिया, झाड़ा झपड़ा, सर्प रो कोई निवारण नहीं कर सक्यो। अरे सा। वो जो शांति व्यापन हो गई है, तो हमारा शरीर में सुख शांति होगी। अरे सा। और भाट अठी फिरिया के वीरा, अब बिस्तर प्रबंध की कर दो। अरे सा। 12 बजी रात री, बिस्तर प्रबंध करो। अरे सा। भाट वीर यूं हाथ हलायो। अरे सा। भाट घासी बिछाई गो। चादर यूं गयो कि चादर आ गई। अरे सा। तकियो लागो। भाट राजा विक्रम पहुंच गया। अरे सा। राजा विक्रम पहुंच गया, विक्रम ने आ गई नींद। अरे सा। नींद आ गई, वो तो काटो शांति व्यापन होगी। अरे सा। वीरा, अब हावचेत तो मार पहरादार। अरे सा। हमें कोई दगो नहीं कर सके। अरे सा। वे चार वीर राजा विक्रम में पहरादार होगा। अरे सा। अब रतन कंवर री 2 बजे बैठ नींद जागी। अरे सा। नींद जागी, जाके सर्प रा चार टुकड़ा होयोड़ा पड़िया। अरे सा। आहो, ओ आज मारो दुख दूर कुण करियो भाई? अरे सा। एवो धरती माथे कुण पैदा होयो है? अरे सा। दुख मारो दूर कर दियो। सर्प रा बे चार टुकड़ा होयोड़ा पड़िया। अरे सा। हामी देखे, तो आपणे घासिया बिछायोड़ा वापस इस बार जवान सूता। अरे सा। बड़ा रूप राणा धाम राजा वीर विक्रम। हामी पोढ़िया। अरे सा। आहो, ओहो, ओ आदमी है या कोई भगवान को अवतार है? अरे सा। कोई बहुत ही राज घराणा मोटो कंवर सा है। अरे सा। दुख मारा दूर करियो है। वा उठूं मैं दौड़ो हेठी उतर। अरे सा। पगां माथे बा हुतोड़ी ने हाथ जोड़िया। अरे सा। धिन है आपने हाथ पिता ने, दिल में परियाण है। अरे सा। और म्हारा वास्ते भगवान है, म्हारा वास्ते घटक तीन लोक है। अरे सा। दुख मारो दूर कर दियो। अरे सा। हुता नींद में बा हाथ जोड़े ने बा गोल गोल फिरे। अरे सा। फिरे ने वा रे परदेसी, धिन थारी मात पिता ने, उठो जागो भाई, दुख दूर करियो, बैठा हो जागो, सपना में जागो भाई, यूं कर बा भजन गीत गावे। अरे सा। के वट पण रो सपका ठूक दियो। अरे सा। के फट बैठा होया। अरे सा। हामी आन खड़ी हुई। आपरो परिचय दो आप। अरे सा। कि आपरो परिचय दो। अरे सा। कि मैं तो रतन कौर। अरे सा। श्यामदाम री बेटी। अरे सा। थाने तो परिचय ठा है। अरे सा। दुख दूर थे मारो करियो। आप हो सो बताओ, आप कुण हो? अरे सा। हे रतन कंवर, मैं जात रो परमार हूँ। अरे सा। धार मारो गाँव है। अरे सा। विक्रम मारो नाम है। अरे सा। विक्रम हुणियो, राजा विक्रम? अरे सा। तो हुणियो राजा विक्रम। अरे सा। तो राजा विक्रम मारो नाम है, असली बात बताई। और क्षीर संस्कार हो, थारो मारो मिलाप होगो, दुख दूर काट दियो। अरे सा। ए विक्रम जी, धिन है परदेसी। अब मारे परदेसी कहने मने पुकारो। अरे सा। विक्रम नाम नहीं लेणो। अरे सा। नाम छिपा दो। लक्ष्मण विक्रम कहणो। अरे सा। क्या कोई कहणो? परदेसी। अरे सा। ठीक। हमें बड़ी खुशी हुई, हालो मारे पिताजी कने। अरे सा। मारे पिताजी कने हालो, आपो शादी करूँ मैं। अरे सा। दुख थे मारा दूर करियो। अरे सा। वीरा हावचेत, अब चार वीर विक्रम रे लारे लारे अब रतन कंवर लड़की जावे। क्या आली मस्ती कामदार के, अरे राजा साहब, राजा साहब, रतन कंवर आवे। अरे। अतने घणो दुख दूर होगो। वे परदेसी आदमी के हाथ जोड़े आवे। अरे सा। राजा बड़ा खुश हुआ, अरे जीवड़ा, वा एक मिनट ही वा रोवती बंद नहीं रेवे। अरे सा। आज हंसती खेलती आवे। अरे सा। 24 घंटे आंसू पड़ता रेवे, शरीर में दुख देवे, सर्प कालिंदा मिणधारी नाग रेवे। अरे सा। हर पिताजी प्रणाम करिया। हे पिताजी, ए आदमी मने नयो मोनखो दियो है। अरे सा। म्हारो दुख दूर कर दियो। अरे सा। वे सर्प रा पड़िया चार टुकड़ा। अरे सा। हाथ में लेने ये चार टुकड़ा सर्प ने मार दिया। अरे सा। सामधाम राजा कहे रे धिन है मांगो सो तूठा, थारा वचन फिरे नी पूठा। पूठा सा पूठा। जो ऐसो म्हारे खने है, वो ऐसो बिल्कुल आज थारो। 1/2। अरे सा। श्री 1/2, हाथी, घोड़ा, लाव, लश्कर, सब सैदा, सब साहिबी, आधो राज आपरो है। अरे सा। म्हारो बेटो दुख दूर करियो, आधो राज आपरो है। अरे सा। लिखा पढ़ी कर दिया, अंगूठा कर दिया, आधो राज दे दियो। अरे सा। अब राजा ही बोले, बोलो भाई बोलो, रतन कंवर, के शादी करो। अरे सा। आपने मैं ऐसे प्रावणा बणाओ। अरे। म्हारी बेटी परणाओ कंवर जी की। अरे सा। मानो के बणा दो। अरे सा। रतन कंवर लड़की रो गावतो गीतो, बाजतो ढोलो, हाला लीला पहुंच कराई। राजा विक्रम साथे ब्याव हो गयो। गयो है सा। राजा विक्रम ब्याव होगा, सब संकट दूर होगो, हम बातां भली होगी। अरे सा। अरे विक्रम कहे रे भाईड़ा, दाड़ा होगा 15। अरे सा। दुख हंसणी रो म्हारो काट जाए, हंसा दुखी है। अरे सा। अबे हंसा बाट देखे, बिची आप दिन लगा दिया। अरे सा। दुख लोगों रे कारण होगा, दुख तो मोटो लारे पड़ियो है। अरे सा। अब अठी बात कर दी। अब सामधाम राजा कह्यो, हे परदेसी, अरे सब बातों ले रे, आप चार ही खूंट फिरो, आपने कोई दुख नहीं देवे। अरे सा। और पूर्व खूंट है, उस पूर्व खूंट में मत जाजो। अरे सा। क्यों के ना, आप पूर्व में मत जाजो। अरे सा। के सा, नहीं जाऊं। आज वो राजा वीर विक्रम घोड़ो लेन फिरे के लगन में केड़ा लोग है, केड़ा नहीं है। अरे सा। केड़ा हकरा है, किता मोड़ा है। आपां राजा बण गए नगरी रा। अब आज वो आप जब पैदल जावे राजा विक्रम। अरे सा। और पैदल घूमे। अधेटे गया ने बात याद आई। अरे सा। ठाकर साहब कह्यो सामधाम के पूर्व में नहीं जाओ। अरे सा। एड़ो पूर्व में कांई है? अरे। आज पूर्व देख ने आवां। अरे सा। ओ जो दुख परो काट हो तो। अरे। कांई है पूर्व में? अरे सा। अब राजा पूर्व खूंट में जावे तो आगे जावे तो आ नवखंडी हवेली। अरे सा। नवखंडी हवेली बाग बगीचा लागोड़ा। नवखंडी हवेली रे माथे एक खंडेराव करे पुरी इंद्र री। अरे सा। खंडेराव पुरी महल माथे घूमे नाच करे। अरे सा। ओहो, अठे इंद्र री पुरी। अरे सा। अठे कोई न कोई हराप हो, इन नगरी में आ पुरी कठूं आई? अरे सा। आ कोई विचार। तो आज राजा वीर विक्रम उन पुरी ने देख ने मगन होगा। अरे सा। दिन दिन डग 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 हंसे। पुरी बोली, रे दुष्टी, जा पाछो। अरे सा। आ, म्हारो नाम खंडेराव पुरी है, थारा जैड़ा 300 सांड देखूं। अरे सा। हैं? के थारा जैड़ा 300 सांड देखूं। अरे सा। हंसो ये कर मन दे कर। अरे सा। के हंसियो दूं कि मैं आपूं शादी करूं। अरे सा। वीर विक्रम कह्यो कि आपूं शादी करूं। जा शादी कर, थारे में तो एड़ा मारे पगरखी रे जागे रेवे। अरे सा। हैं, एड़ा पगरखी रे जागे रेवे। अरे जा सा। हूँ शादी नहीं करूं। मुंड में बता। वीर विक्रम होचे तो एवड़ा संसार में एड़ो शब्द तो आज तक नहीं कह्यो। अरे सा। बोले है तो बोल कर, जिब्या में तोल कर, मन रा आपा खोल कर, यही बोल भमकर, बोल को पिछाण कर, पीछे बाहर खोल कर, लाख रुपया रो मोल कर। अरे सा। बोल रो मोल है, कितनी ओछी बोली है। अरे सा। अब ये थारी बातों है। है ज्यों ज्यों बे पाछा आया घरे। अरे सा। अब रतन कंवर कह्यो, कंवर साहब, पतिदेव, आज इतना उदास में क्यों? अरे सा। कि हे राणी, म्हारी बात राख सके? अरे सा। घणी राखूं बात, चार राख दो, एक नहीं। अरे। एक घणी। के थारे पिताजी कह्यो पूर्व खूंट में नहीं जाणो। अरे सा। तो मैं कह्यो पूर्व खूंट में है कोई, आज मैं पूर्व गयो। अरे सा। पूर्व गयो तो रतन कंवर, उठे नवखंडी हवेली। अरे सा। नवखंडी हवेली रे माथे एक खंडेराव कर परी ही, वा माथे फिरती नाच करती घूमती। अरे सा। मैं उनके एक मोहित हो गो। अरे सा। जण वा कहे, म्हारा में क्यों झांके? अरे सा। थारा जैड़ा 300 सांड देखूं। अरे सा। के हम यूं झांकूं कि मैं आपूं शादी करूं। अरे सा। के थूं तो मारे पग गिर जागे। अरे सा। थां शादी कुण करे? ओ शब्द मन कह्यो। अरे सा। उण शादी करवा दो तो आप जेड़ा आप ही हो। अरे सा। के एक सेटिंग लगाऊं। अरे सा। आ नथुराव री बेटी है। अरे सा। श्याम धाम मारा नगरी रे मारे पिता आलू को माल है। अरे सा। आज रात ब्याव करा दूं। अरे सा। तो दिन हमारी माता पिता ने। अरे सा। आ बठी बिराजा मार आऊं। वा नाटी नाटी गी। आगे राजा बैठा। आज बच्ची उदास में। अरे सा। ए जीसा, एक वचन। अरे सा। राखो, के राख देऊं। अरे सा। बोलो। के आ खंडेराव परी है नी? अरे सा। है। इण परी हूं मारे पति हूं शादी कराओ। अरे सा। हे रतन कंवर, क्यों पग माथे कुहाड़ी लेवे? अरे सा। शादी तो मिनटों में करा दे। अरे सा। ज्यादा मैं नहीं कह सकूं, मारे जान बचाई है थारे पति। अरे सा। और मारे वास्ते भगवान ने मान दियो है। ब्याव करा दो सा जीसा, करा दे। जाओ कामदार बुलाओ नथुराव ने। अरे अतो टाइम लागी, अतो टाइम लागी। अरे सा। हाँ माँ, फरियाद, फरियाद, बान विराजमान होया। बोलो क्यों ऐसा? कि आपरी बेटी है नी, खंडेराव परी। अरे सा। मारे कंवर जी हाथे ब्याव करणो है। अरे सा। मारी बेटी पणाई, आ रतन कंवर, दूसरी बेटी थोरी। अरे सा। है मंजूर? अरे सा, मैं घणो राजी, मैं घणो राजी, मैं घणो राजी। अरे सा। एड़ा मारा भाग, श्याम धाम राजा री पुरावणा और दूजे नंबर मारे पुरावणा। अरे सा। और रतन कंवर री छोटी बहन भी ने। अरे सा। बहुत भागी बात है। मन में राजी करा दी। बोलो बेटी ने, जाओ कामदारों, के नथुराव पिताजी बुलावे। अरे सा। हाँ, रथ गियो है, हाली मुस्ती कामदार हाथे। रथ में तो बैठ, बैठ आन गद्दी में विराजमान हो। होगी है सा। श्याम धाम करिया प्रणाम, पिताजी करिया प्रणाम। अरे सा। अठी राजा वीर विक्रम विराजिया परदेसी, अठीने रतन कंवर बैठी, अठीने पिताजी, अठीने ऐसो राजा श्याम धाम विराजमान होया। अरे सा। बोली पिताजी, मने क्यों याद करिया? अरे सा। ए बेटी, थारो ब्याव ए परदेसी हाथे कर। अरे सा। आ श्याम धाम राजा रे पुरावणा है। अरे सा। रतन कंवर की थे छोटी बहन बिनो। अरे सा। थने है मंजूर? कि हम ही जाए। थारी बिरदारो थारी। काले मैं वचन कह्यो कि पगड़ी गिर जागे राखूं। अरे सा। थारे तो 360 देखूं। अरे सा। अब मारे पिताजी नगरी राजा अगर ब्याव नी करूं, घर में पिला दे। अरे सा। के सा, ब्याव तो मैं कर दूं, पण मारी 12 शर्तों है। अरे सा। मारी 12 शर्तों पूरी होवे। अरे सा। मंजूर होवे, तो मैं ब्याव करूं। अरे सा। के करे परदेसी, शर्तों 12 राख लेवो? कि हाँ सा, राख लेवो। इने पूछो केड़ी केड़ी शर्तों है, वे शर्तों आज प्रचार करे। अरे। क्यों कि शर्तों है केड़ी? के सा, पहली शर्त है कि आपरे महल में आऊं, 2 घंटा रहूं। अरे सा। 2 घंटा बत्ती नहीं रहूं। अरे सा। के सा, मने मंजूर, विक्रम के मने मंजूर। अरे सा। आगे बोलो। कि आपरो है जो सहज नी सजाऊंला। अच्छा। सहज है नी, आप ढोलियो। अच्छा। ढोलियो मैं नी सजाऊंला। ठीक है। ठीक, मंजूर है। दूसरी बात, मैं आपने नहीं बतलाऊंला। अरे सा। थे मने नहीं बतलाओला। अरे सा। मैं आपने नहीं बोलूंला, थे माऊ नहीं बोलोला। अरे सा। थारी पे थारी। ठीक, मंजूर है। ठीक है सा। और आपरे भोजन रोटी नहीं करूंला। अरे सा। मत कर दे। सब्जी नहीं बनाऊंला, मत बना दो। आपरा कपड़ा नहीं धोऊंला। अरे सा। धोबन घाट नहीं लगाऊंला। और आपरे शरीर नी श्रृंगार करूंला, आपने मालिश नहीं करूंला। अरे सा। यूं कर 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 आड़ी बातों बताई तो 12 पूरी कर दी। अरे सा। के सा, मने मंजूर है। जे पहली बतलावे वो दो बाप रो है। अरे सा। और पहली बतलावे वो जो चूक में वाला, पहली मैं बतला दिया आपने, तो मैं आप ब्याव कर लूंगा पक्को। अरे सा। दिन अटे रात अटे। अरे सा। ये वचन, ए वचन। अब उठूं कौल वचन कर लिया है। और गावतां गीतां बाजतां ढोलों। अरे सा। और खंडेराव परी ब्याव करी तो दियो। दियो है सा। ब्याव करी मदन जी सा, महलात में आवे, ऊभी रवे, फिरे, कहे, आन बैठ जा। अरे अब सा। टाइम देखे, घंटो होयो, आधो घंटो होयो, 1.5 घंटो, 2 घंटा होया, टप रवानी। अरे सा। सरापा, सरापा दे आपरे घरे। अरे सा। वीर विक्रम कहे, वीरां, अब थारा काम आ है। आज तो वीरों रो काम नी पड़ियो, हालो 52 वीरों ने बुलाऊं अठे। अरे सा। थे जाओ, निंगदास्ती करो, आ रात रा जावे कठे है। अरे सा। सार काढ और 20 मिनट रे मांयने पाछा आओ। आओ सा। कठे जावे, कठे रेवे। अरे सा। ठीक। वठे आ देखो, वा घरे जाय, स्नान संपाड़ कर, होळ सिंगार कर। अरे सा। 1 करोड़ री हाड़ी पेरी। अरे सा। 1 करोड़ रुपयों री हाड़ी पेर, काज में चंदन पेर, गहण लाम झूम, 56 करोड़ रो हार पेर। अरे सा। 56 करोड़ रो हार। अरे सा। वा उणने पेरियो। वो इंद्र भगवान रो दियोड़ो। गाज गाज मोती सार। साड़ा रा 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 रा, पालकी आई इंद्र भगवान री। अरे सा। साड़ा रा रा रा, पलक में दे इंद्र लोक में। अरे सा। लारे लारे वो गियो आवे तो वीर। अरे। कबूतर बणे साड़ा रा रा, साड़ा लारे लारे वे। आगे आगे तो ब्याण, लारे लारे वो राजा विक्रम रो वीर। अरे सा। बैठ गया, आई सांगरा पूरी आई। करो नाच। हम बाप मगज दे, आगड़ दे, आगड़ दे, बा नाच करे। अरे सा। नाच कर, और बाहर देख देखा, आया पाछा घरे। अरे सा। के सा, महलां में जब इंद्र लोक राज में इंद्र आगे नाच करे। अरे सा। ठीक, जाओ पाछा। कितने बजे आवे बाबू? अरे सा। सा रा रा रा, वे 52 पकड़ा वीर है। अरे सा। एक पलक में इंद्र लोक राज में। रात री 4 बजे। अरे। वो फाटो हुयो पड़गणो देव घरां री सीख करे। अरे सा। लो बाबू पहुंचाओ। उण ब्याण में सा रा रा रा, दे खंडराव, दे मृत्यु लोक में। अरे सा। मृत्यु लोक में आवे, मृत्यु लोक में जावे। ठीक। अरे सा। काम पक्को के 12 घंटा उठे नाच करे, 4 घंटा। अरे सा। 4 घंटा नाच के इंद्र भगवान लागे। अरे सा। ठीक। आ जावे है, उण टाइम आज पहली मने थे पहुंचा दो। अरे सा। वीरां, उण पहली मने पहुंचा दो। अरे सा। ओ 10 बजी रात री, राजा वीर विक्रम दूजो रूप करियो। अरे सा। दूजो रूप कर और पंचकेशी लगाए और मोर मुगट कर भस्मी लगाए और ढोलक डाको ले और बीणियो आ भजन री बीणियो। अरे सा। भजन लंबी लंबी डाढी बजा दे, हाथ हाथ डाढी। और मृदंगियो ले और साड़ा रा रा रा, ढोलकी ढोलकी बजावे। अरे सा। उण जोड़े जान बैठो। अरे सा। ढोलकियो जोड़े जान बैठो, जड़े 10 बजी साड़ा रा रा, इधर अप्सरा आई गी है। अप्सरा नाच मान लियो है। अरे सा। थोड़ो थोड़ो झेर आवे। थोड़ो थोड़ो झेर आवे उणने, वो कहे, राजा विक्रम के झेर क्यों खावे? अरे सा। अरे आ मोर, आ मोर देऊं। अरे सा। तपन तन तटकन दे मने। अरे सा। मृदंगियो राजी। हे भाई साहब, न्याय कर दो, है रात रो ओसको है। अरे सा। अरे मोर पत्ती करदा खुजा। अरे सा। ढोलकी तैयार कर, वो ढोलक ने तान तर डोरी बीच खांच थपा थपो। अरे सा। और वो राजा वीर विक्रम डाढी लगा, पंचकशी लगाई और सापो झुकाई, रेडी रेड है और ढोलकियो बीणी जो गियो है। गियो है, वाह। मृदंगियो ढोलकियो बीणियो है। अब आटी वा पहली बार नाच कर दूजी परी। अरे सा। अब मन भगो, मन भगो, मन भगो, नहीं तो बचा, हाँ तो नाच नहीं करे। अरे सा। इंद्र भगवान कहे, रे खंडराव पुरी थारो नंबर आयो है। खंडराव पुरी नाचण ढूकी है। आ ढोलकी ने दे थापी, आ तान तक आगड़ दी, आगड़ दी, ताल पे थान रे ताल। अरे सा। ज्यों ज्यों वा ढोलक बजावे, ज्यों ज्यों वा नाचणी हरू करे खंडराव पुरी। अरे सा। ज्यों ज्यों वा खंडराव पुरी नाचे, ज्यों ज्यों विक्रम कहे, जबरी नाचे म्हारे तो। अरे जबरी नाचे, ज्यों ढोलकी बजावे। अरे सा। ज्यों वा रे वा। उणी टेम रे मांयने भगवान का वाह है खंडराव पुरी, वाह है खंडराव पुरी, धिन धरी मात पिता ने एड़ो नाच आज तक नहीं करियो। अरे सा। हे इंद्र भगवान रे इंद्राणी, 56 करोड़ रो वो नौसर हार। अरे सा। उण दिन बाबू ने भेंट करी जो दियो। दियो है सा। खंडराव पुरी ने। अरे। एड़ो 12 वर्ष में एड़ो नाच नहीं करियो। अरे सा। मोहित होगा। खंडराव पुरी ले वो हार ले, एले रे मृदंगिया, थारे राणी ने फेरा दे, थारे लुगाई ने। अरे सा। धिन थारी मात पिता ने एड़ो नाच करियो नी, पर करियो जमे। अरे सा। भेंट वो 56 करोड़ हार ले, इंद्र वरदा वीर विक्रम जेब में घाली लियो। दियो है, वाह सा। जेब में हार घालियो है। दूजी बार बड़े नाच के आयो, मारे टाइम, वड़े, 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 मृदंग, मृदंग धीमे धीमे बजावे। अरे सा। इंद्र भगवान कहे, बेटा, तू नाच कर। अरे सा। बड़ा बेरो नाच करियो, खंडराव पुरी। हमें वा दे थापी ने आगड़ दी, आगड़ दी, आगड़ दी, ताल जे था, रे ताल। अरे सा। कुण बहुत रो करियो नाच। अरे सा। के वा होना रो मुंदरो 1.25 लाख रो। अरे। या काले मुंदरो, एले बेटा, ओ मुंदरो बड़ा थारे। अरे सा। बाई लेन, अरे मरदंग्या, थारी लुगाई ने फरा दे। अरे सा। जब रो तो मुंदरो नाच करियो। अरे सा। दो हेलन संपल घाल दियो। दिया है, वाह सा। अब 4 बजे जाओ, उठा पहुंचा लाओ। अरे सा। हे हुकम भाई यार, हर एक साइड आला वीरां आपो ही रवाने हो। अरे सा। वे अठूं वीरिया, ए अठूं वीरिया। अरे सा। वे साइड आला आपरी नगरी में आई, राजा साम दाम रे महल में आई पहुंची गया। गया है। साम दाम रे महल में पहुंचिया है रतन कंवर। एक बात याद राखजे। अठीं वा खंडरा पूरी हवे, 2 घंटा रवे अठे। अरे सा। अठीं वो झपको पड़े, उण टाइम थे जगाजो मने। अरे सा। के कंवर सा उठो, कंवर सा उठो, कंवर सा उठो। अरे सा। जणा मैं करूँ हाको। अरे। अरे मने सपनो जगा दियो, मने सपनो जगा दियो। अरे सा। उण टाइम रे मैं आऊं, देखो थे दो बात कर दो। अरे सा। आज अठे तो 2 घंटे कोई रे, 2 दिन ही बात आको ये नहीं। नहीं, वाह सा वाह। ठीक। पक्की याद राखजे, उठे मुंड गेट में दावत पाणी मने जगाजे। अरे। कंवर जी उठो, कंवर जी उठो, कंवर जी उठो। अरे। मैं करूँ ना हाको, अरे हपनो जगा दियो, हपनो जगा दियो। अरे सा। पर बाबा बूझे रे हपनो केड़ो आयो। अरे सा। और अभी मुंडे माथे वा भाट स्नान संभारा कर, नित देव पूजा पाठ कर, बैठ और हिंगार कर, गाद गाद मोती सार, बैठ हवा 8 बजे सर पर, सर पर, सर पर आपणे महल में गया है सा। महल में गया, दियो वा मदन जी वा रतन को। और परी रो आवणो हरू होयो मैंने। अरे सा। आ दियो रतन कंवर जागती बैठी थी। अरे सा। कह रे कंवर जी बैठा हो, कंवर जी बैठा हो, उठो रे, जागो, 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 बैठा हो, बैठा हो। अरे सा। क्या बात हुई? अरे मैं सपनो जगा दियो, सपनो अधूरो रहो, सपनो अधूरो रहो, सपनो जगा दियो। अरे सा। खंडरापुरी कह रे, केड़ो सपनो आयो? अरे सा। हूँ तो आप ही लो। केवण केवड़ा के पहली बोले में वो दो बाप रो हवे, वो बोल में चूके वो हारे। अरे बोले जको हारे। अरे सा। के वा बोल की पहली। अरे। अरे बाजी कंवर जी सपनो केड़ो मने बताओ, केड़ो सपनो आयो, मने हुणाओ। अरे सा। ठाल पड़ गया, मैं बोल में हार गया। अरे। ए पहले मैंने बतला दिया कि सपना री बात, सपना में कही जाए, कदी के परी वो हाची बात। हाची बात, वाह। सपना सिरदा सिदोरा पाषाण, कदी के झूठा ने कदी के हाचा। हाचा, वाह सा वाह। अरे नहीं, नहीं, कंवर जी, बताओ सपनो। ए सपनो, अरे खंडरापुरी, क्या थियो एक समय इंद्रलोक रे राज में थे गया। अरे सा। इंद्रलोक रे राज में गया तो आप देखो पर उन इंद्र भगवान बैठा, सब सारी देवता विराजमान होयोड़ा। अरे सा। सारे देवता विराजमान होयोड़ा, बे माता पार्वता बीजी सब देवी संत महात्मा बैठा। अरे सा। बैठा थाने प्रणाम करियो। पछे मैं विचार के हपना रे मैं ढोलकी बजाऊं। अरे सा। मैं हपना में ढोलक बजाऊं। अरे सा। पहली दो तीन रो नाच करियो तो अच्छे ही ना वो ढोलकी नहीं बजाई। अरे सा। पछे थे नाच करियो। अरे सा। खंडरापुरी। थे नाच करियो तो तीन लोक धूजियो। अरे सा। अरे आगड़ दी, आगड़ दी, आगड़ दी, ताल बेताल रे ताल। अरे सा। वो नाच करियो तो इंद्र भगवान 56 करोड़ रो हार तन बख्शीश करियो। अरे सा। वो हार लेन थे मर्दंगे दे दो, दियो। दियो है। मैं मन में सोचूं कि मैंने वो हार मने दियो है, मैं पहराऊं, मारे खंडरापुरी ने पहराऊं। अरे सा। एड़ो मने जची। ठीक, आगे हुणाओ। के सपना सिरदा सिदोरा पाषाण, कदी के झूठा, कदी के हाचा। अच्छा। पर दूजी वे दासियों नाच करियो तो भगवान इंद्र भगवान मोहित नहीं हो जाए। अरे सा। देवता मोहित नहीं हो जाए। आ तीजी बार बड़फा सो नंबर थारो आयो। अरे सा। क्या बड़े नाच की आगर दी, आगर दी, ताल बेताल रे ताल। 1.25 लाख रो दियो थोने मुंदड़ो। अरे सा। वो मुंदड़ो मैं ले जेब में घाली दो, लियो। दियो हो, वाह सा वाह। हे कंवर जी, कई सपना आवे, इन कई सपना जावे। जावे। और वो हार हुवे तो सपनो हाचो ही मन। अरे सा। ये ऐसा, ये हाचो मनो को ये नहीं कि हार होवे, अरे तो सा। सपनो हाचो मनो। अरे सा। चांद में कहे सपना ही बात, सपना में कह दे, इन कदी गोवे खंडरापुरी हाची बात, ओ हार। अरे सा। अरे वो हार देख क्या पड़ी मोड़ी। अरे सा। सारी गुजर थारी आंखों ही लीला। अरे सा। कठे वा मुंदड़ी? के सपना सिरदा सिदोरा पाषाण, कदी के झूठा, कदी के हाचा। अच्छा। ए ओ मुंदड़ो। अरे सा। क्या बात चुकी है कंवर जी? अब आप परिचय बताओ। अरे सा। असली नाम? अरे सा। के राजा विक्रम कह लो मैं। अरे सा। विक्रम, हे राजा विक्रम, थारे बिना है तो कुण कुण कर सके? अरे सा। अब आपणे ब्याव पक्को। अरे सा। थे जीत्या, मैं हारी। अरे सा। ए बारह शर्तों में हार गई। अरे सा। और आपणे जीवते मैं काम करूं। अरे सा। पण मने इंद्र भगवान मने आण को दे दे। अरे सा। तो उण टेम है कह्यो, वे है मारा दादोसा। अरे सा। तू नाच कर दे। नाच करन कहे, थे तो मारे दादो लागो, मैं लागूं थारे बेटा रे बहू से। अरे सा। यूं कर तू गाणो हुणा दे। अरे सा। और मारे ऐसे पति राजा विक्रम हंसणी छुड़ा दे, सब बातां हो जाई थाने भली। अरे सा। हंसणी छुड़ा दो। आ तू बोल गीत में कह दे। अरे सा। थे तो मारे दादोसा लागो, लक्षेश्वर लागो, मैं लागूं थारे बेटा बहू से। अरे सा। यूं करन गाणो हुणा दे। अरे। मैं ढोलकी मैं उठे बजाऊं। अरे सा। आप क्या, मैं कह थारो हूँ, मारो हो नहीं करो, मैं क्या मैं आ जाऊं? थे हालो आगे। मांडो नाच। अरे सा। आ बाजू में खंडरापुरी जान आगे नाच करे। अरे सा। नाच करे, इंद्र भगवान आगे बा ढोलकियो बजा, मोळो मोळो बैठो। मरदंगियो राजा विक्रम गियो। किकर हेले मार दे तो थूम पड़े। दे ढोलकी मने। अरे सा। मरदंगियो हुयो राजी। जोर दीजो काम। काले मोर आगी, आज मोर आगी। अरे सा। विक्रम रे मोर रो घाटो हो नी। हमें ढोलकी आगर दी, आगर दी, आगर दी, डबा दो ताल, उनी जाऊं न मन, उनी पको आऊं न मन। अरे सा। चार दिन ढोलकी बजाई। अरे सा। मांगे सो दूढ़ा, वचन फिरे नी पूढ़ा, मांग परी इंद्रा रो इंद्रासण, मांग ले तीन लोक रो राज। राज, वाह सा। मांगे सो दूढ़ा, वचन फिरे नी पूढ़ा। पूढ़ा सा पूढ़ा। ते बाकी तो थे तो मारे ससुरो लागो, मैं लागूं थारे बेटा बहू से। अरे सा। के राजा विक्रम इंद्र भगवान हुणी। ओ बोल, विक्रम री छोड़ा जो हंसणी, हंसणी ने कैद करी, तो लागे से बहुत हारो से। अरे सा। विक्रम के जो हमें बिराजिया से। अरे सा। के ध्यान धरियो? के मांगे सो दूढ़ा, वचन फिरे नी पूढ़ा। अरे सा। तो वचन, ए वचन। अरे सा। के आ इंद्र री अप्सरा। आप? के मैं विक्रम। अरे सा। बिल्कुल विक्रम, थे विश्वा बीस हो। अरे सा। विक्रम, थे बीच में हो, एड़ो को जलमे न को जलमावे। अरे सा। धिन थोंरी मात पिता ने। अरे सा। बहुत ही भाग्यशाली हो। आ सब बातों भली कर दी। अरे सा। और हंसणी लाओ भाई, लान दो राजा ने। अरे सा। हंसणी दे दी, जाओ कामदारां, इंद्रासन लेन जाओ, इन परी ने घर पहुंचाओ। अरे सा। पर रथ में बैठाण और ब्याव कर लियो है। अरे सा। और रथ में बैठाण और सामधाम राजा रे घरे पहुंचाई जो दिया। दिया है, वाह। सामधाम राजा रे घरे पहुंचाया, और सामधाम राजा रामा सामा कर, अब घोड़ो बांध दियो लारे, और धर्म बहन लबर दे दी बड़ा बोणो। अरे सा। ए, वा कहते हमारे पक्का धर्म रा भाई, के भाई उज्जैन नगरी पधारजो, अच्छो सारो मामे रो घर, हूँ सुकृत काम करूँ। वाह सा, के वाह, मैं नयो माणको थे मने दे दियो। अरे लाओ, नयो माणको दे दियो। अरे सा। अब उठो वे गया घरे। अरे सा। एला हंसो, आ थोंरी माता हंसणी। अरे सा। अब थे होरा रो सुख पावजो जन्म जन्म रे मोय। वाह। आ सोरा रिया सुख पाव जन्म जन्म रे मोय। हकरी बात है तो शेर करजो। अरे सा। थे कही ने मैं हुणी। और मदन जी राव जी, बोलो शंकर भगवान की जय हो। जय हो, जय हो, जय हो, वाह राव जी, वाह, वाह सा, वाह हो। जय खैर।